खेसारी लाल से इतना सबके काहे फाटेला। उ पवन सिंह होखो, प्रमोद प्रेमी होखो, बहुत सारा सिंगर बारा सन जे हमेशा खेसारी लाल यादव के टारगेट करत रहेला सन। प्रणाम, हम है जीत आर्या, रउआ सभे देखतानी भोजपुरी मरीचा। फ्रेंड्स, ई मरीचा खाए वाला ना हा, रगड़े वाला हा, आ जम के रगड़ाई हुई। आज हम बात करे वाला बानी भैया खेसारी लाल यादव के बारे में कि उनकरा पीछे भोजपुरी के बहुत ऐसन गायकर बारा सन जो पीछा पड़ल रहेला सन, जो टारगेट में लेवेला सन। ऐसन बहुत गाना रिलीज भइल नया साल के लेके, एकरा लेके काफ़ी विरोध भइल। मुर्गिया आरा के ही तो मुर्गिया छपड़ा के ही एकर लेके विवाद भइल। तो प्रमोद प्रेमी कहले रहलन कि हमार गाना खेसारी लाल चोरी करके गईले बारन। तो प्रमोद भाई, तहरा से पहले उनकर गाना रिलीज भई रहे, वो भी एगो बड़ा चैनल पे। तो बड़ा चैनल के वो गाना के बनावे में काफ़ी दिन के टाइम लगेला। तू तहर गाना कैसे चोरी कैला? तू उनकर गाना चोरी करके गा देला। काहे कि एकर कन्फर्मेशन कृष्णा बेदर्दी भी आके देलन, लाइव आए के बतैलन कि उनकर गाना चोरी भइल बा। तो तू चोरी कैले रहल, खेसारी लाल यादव चोरी ना कैले रहलन, लेकिन तेहू पर इल्ज़ाम लगेला कि हमार गाना चोरी करके गावता लोग। तो एगो बात बतावा, तहार गाना के कितना व्यूज़ आइल बा और इनकर गाना के कितना व्यूज़ आइल बा? मिलियन में बा, तोहरों मिलियन में बा, लेकिन कुछ कम ही बा। और तू एगो रिपोर्टर के अपन इंटरव्यू देला और कहला कि लोग अपन गाना के व्यूज़ बढ़ावे खातिर पैसा खर्चा करेला। तो तू काहे नहीं करत? तूहू 10-15 लाख रुपया लगाओ अपन गाना के व्यूज़ बढ़ावा। अगर व्यूज़ बढ़ावला तो नहीं आसान बा, तो सब सिंगर बढ़ाइए लेता सन। पवन सिंह काहे ना बढ़वा लेवलन अपन गाना के व्यूज़? ना बढ़ावे सकियन नो, काहे कि व्यूज़ पब्लिक देखेला तब बढ़ेला, पैसा खर्चा करके व्यूज़ ना बढ़ेला। ना तो पवन सिंह आज 2 नंबर पोजीशन पे ना रहता, खेसारी लाल के ऊपरे रहता। और वैसा हम ना बोलें कि पवन सिंह खराब सिंगर हुआ, उनकर 1 नंबर पोजीशन बने लायक नहीं खन, ऐसा कोनो बात नहीं के। लेकिन हमेशा ज़्यादातर 2 नंबर पे रहेला। तो एकर कारण का बा? खेसारी से भी ज़्यादा पवन सिंह के पास में पैसा बा, तो काहे ना बढ़वा लेवेला। तो ई खैर रह गल अपन गाना के व्यूज़ बढ़ावे खातिर ई सब पैतरा अपनावल गई रहे। खेसारी लाल के पीछे पड़े के कारण बहुत बा। एगो मगहिया जवान बा, एगो गाना निकलल से लवंडा छपरा से मंगाएंगे। तो उ लवंडा छपरा से मंगावे के टारगेट खेसारी लाल यादव रहला हन और दोसर केहू ना रहे। तो एगो और रहे कौन, ऋतिक सिंह बोल के सिंगर बा भोजपुरी के, उहो गाना गईले रहे कि लवंडा लंदन से आया है। वो भी खेसारी लाल यादव के टारगेट करके गाना बनावल गई रहे। और ई सब सिंगर पवन सिंह के लॉबी के हुआ सन। लॉबी मतलब गुट, वो गुट के हुआ सन और खेसारी लाल यादव के हमेशा टारगेट करत रहेला सन। इनका कारण यह बा कि खेसारी लाल यादव इतना कम समय में बहुतों आदमी के पीछे छोड़ देले बा। ये चीज़ ढेर आदमी के हजम नहीं के होत। कारण देखी, खेसारी लाल यादव में बहुत सारा गुण बा, गायकी के साथ साथ डांसिंग, एक्टिंग, लुकिंग, सब कुछ बा जो एक एक्टर एक फिल्म स्टार में होके के चाहिए। लेकिन ये चीज़ बहुत सारे एक्टर में नहीं है। तो जलन तो होबे करेला, हर लाइन में बा, हर क्षेत्र में बा जलन। तो जलन लोग ठीक बा, बदनामो करे लोग, लेकिन एक आदमी के पीछे इतना ना पड़े के चाहिए कि जनता जौन श्रोता बा, व्यूअर्स बा, ओकनी के लागे लागो कि तहनी में कुछ नहीं खे, जौन में खेसारी लाल यादव ही बा। तो चलिए फ्रेंड्स, यही वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन के प्रेस करी, काहे कि हम भोजपुरी में भोजपुरी के रिव्यू करेनी, भोजपुरी में वीडियो बनावेनी। तो आज ही सब्सक्राइब करी। जय बिहार, जय हिंद।